काला? पिचका ला। ठीक है। काबर? मोर भैया पिचका ले अच्छा वाला। दिल मोला दे दे, मैं साहू दिल वाला। सुन तो, छोटे सुबे के पियत के सुने हंव, अउ मैं ओला खोजे बर जात हंव, अउ मैं ओला पीट पुटा देहूं ना गुस्सा में, त कुछु बोलबे मत, मैं बता दे हंव। मैं तोला कब मना करे हंव? अरे, कई बार अलकरहा जवाब रहिथे ना तोर, तेकर सेती पूछत हंव। आज न छोड़ेंगे बस हम चोली, खेलेंगे हम होली। अभी मजा आएगा ना भिड़ू। पापा, रुक तो, रुक। का हो गे रे? पापा, मोला मोबाइल लेते ना, कि सेल्फी लेहूं। अरे यार, मैं अंते जात हंव, जल्दी म हवं। ते काय सेल्फी लेबे, नानचन लइका ह? मोरे चुकेगा, बात ल समझे कर। अरे यार, तिहार बारे जा, रोटी खा, भजिया खा, अउ घर में रह। रुको जरा, सबर करो। तहूं जा घर में भजिया खा, अउ चुपचाप छूट। नानचन हस अउ बहुत ज्यादा बात करथस रे। नॉलेज हे त नहीं बात करहूं। क्या भैया, हल्के में ले रहे हो क्या? मोबाइल ला देव, चुपचाप निकल। ये फंस गया सीएम। अजीब लइका हस रे तहूं ह। ले चल, ले पकड़ मोबाइल ला। अब आए ना लाइन पे। अब मोर जेब में रख दे रहिबे। टेंशन नहीं लेने का। नानचन लइका अलकरहा जवाब देथे भाई, समझ नहीं आए। No, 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 no. मैं बइठे बर नइ आए हंव मामी। बइठे नइ आए त ले खड़े रह भांचा। मोर कहे के मतलब ये हे वो मामी कि मैं हमर इहाँ छोटे ला खोजे बर आए हंव। सुबह के निकले हे, सुने हंव कि बहुत दारू पियत हे। दारू नहीं रे बाबा, दवाई है। हमर घर कोती तो आबे नइ करे भांचा, अचानक भले आ जाथे एक आध दू महीना में। ओला कतको समझा डरेंव मामी। तो चुप तो टूरा। सुबह सुबह दारू पियत रहिथस, ये बेकार चीज हरे रे कहिके, फेर मानबे नइ करे। सब घर के उही हाल हे भांचा, काला बताबे। हमरो घर के लइका मन ल बहुत समझाथंव, पीना हे शाम के पिया, अउ खाना खा के चुपचाप सुता, वइसे कथंव, फेर मानबे नइ करय। आजकल बड़े के कोई इज्जते नइ करे वो। अब काला बतांव, काय कहात हे ओला समझबे नइ करे, न सुनबे नइ करे। नइ सुनय भांचा, नइ सुनय, बोलबे त अउ आंय बांय गारी दे ल धर लेथे। मैं इतना समझाथंव मामी कि दारू बहुत नुकसान करथे अउ पइसा के भी बहुत नुकसान होथे कहिके। महूं तो अच्छा समझाथंव भांचा। गांव घर में लेथव रे, 100 के माल ला 150 में, उही लखौली भट्ठी जाते, वो एक हफ्ता बर ला लेते सीधा। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। हफ्ता में 350 नइ बांचत हे भांचा, बने नइ कहत हंव। अब ते त कभू गलत कहेच नइ सकस ओ मामी, तोला मास्टरिन होना रिहिस हे। मोला पढ़ाइस नइ तेकर भांचा, नइ त मास्टरिन, डॉक्टरिन सबे हो जाते। कहूं बने पढ़े रहते भांचा, सब्जी नइ बेचे रहते, बने पढ़ना रिहिस हे। मोला पढ़ाए बर पढ़ावत रिहिस वो, बाकी वो समय मास्टर मन भकाभक मारय ना रूल में, तेकर सेती नइ जावन पाए। पहिली के मन मारय त हुसियार रहय भांचा, अभी के मन गधा हे। अभी कोनो मास्टर मन मार देवत हे, त आजकल के लइका मन ह मास्टरे के धनिया बो देवत हो। धनिया ल स्कूल में बोथे त मास्टर के घर में बोथे भांचा। अरे कोई ठिकाना नइ हे वो आजकल के लइका मन ह, जेने जग पाथे तेने जग बो देथे। ये झूठ है। धनिया भर ल का करही भांचा, संग में पताल अउ मिर्चा रहतिस त बने बन चटनी बनाए के काम देतिस। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। अरे मुझे चक्कर आने लग गया। डोकरी तो नतनी ला पा मोर कनी रहत हे। ले तिहार बार हरे वो मामी, जावत हंव, छोटे ल कोनो जगह पता लगाहूं। बस हवा निकल गई। दारू पी के कतको मर जथे भांचा, बने पता लगाए रह। सही पकड़े हैं। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। घर म एको दाना नइये, काम में तोला जाना नइये। घर म एको दाना नइये, काम में तोला जाना नइये। सुबह ले पियत पियत शाम होगे। कंगाल होगे रे, देसी दारू म तैं बदनाम होगे। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। अरे! तोला बस्ती भर खोज के आत हंव रे छोटे, अउ कोई जगह नहीं मिले। अउ सुबह के दारू पियत हे कहिके सुने हंव, अउ घर में आके दारू पियत हस तैं। अरे, अतका बड़ होली तिहार में दारू नहीं पीबे, त अउ कौन सा समय में दारू पीबे भैया? अरे, दारू बर्बादी के रास्ता हे रे, तोला कई बार होगे मना करत। अरे, दारू पिए से टेंशन दूर होथे भैया, बात ला तैं समझे कर। अरे, कोई इंसान के टेंशन दूर नहीं होय रे, इंसान खुदे दूर हो जाथे। तैं पुराना ख्यालात के आदमी अस गा, अभी जमाना बदल गे हे, तैं काय समझबे? अरे, इंसान मन खुदे बदलत हव रे, जमाना कोई नहीं बदले। बस, अब मोला कुछ नहीं सुनना है, मोला होली खेले बर बस्ती डहर जाना है। अब ज्यादा बात झन कर। दुनिया में कितना गम है। जाए बर जावत हस, लेकिन बार बार तोला समझा दे हंव, अपन रास्ता में जाना है, अपन रास्ता में आना है, मैं बता दे हंव। अरे, पिए के बाद अपन घर के पता नहीं रहा है, त अपन रास्ता का पता रही? वैसे भी हमर बाप ह अपन रास्ता कोन हरे तेला बताएच नहीं है। मैं जावत हंव। ये टूरा कभू नहीं सुधरेगा। जा साले ल, हमला काय करना है। वाह रे देसी दारू, वाह रे देसी दारू। आदमी समझाए बर सकथे जी, अब नहीं मानही तेल कांदा ल खाही तेल हम काय करबो? ये बड़ी अच्छी बात कही आप। मैं भट्ठी ला पैसा हूँ ते दे देहूँ नोनी, ठीक है? अभी चिल्हर नहीं है मोर पास। लखौली भट्ठी जात हूँ, 10 मिनट लगही। दारू नहीं रे बाबा, दवाई है। ये सब बेकार चीज है वो, कानून एला नहीं माने तुमन। ये काम मत करा, कोनो मार पीट दिही नोनी हो। जाओ रे गुड्डू हो। नहीं मारेगा। ऐसे भी चिल्हर नहीं है मोर। चिल्हर नहीं है तो हमन दे चिल्हर देथन। ले फिर जल्दी ला। चाहिए? ये ले, बाकी 10 काट के जल्दी ला। दे दे रे। तहू मन हर करहा बड़े बड़े गाड़ी रोकथा वो। आज न छोड़ेंगे बस हम जो। कहाँ गए वो मोर पैसा ल धरिस तेन ह? भूल जा। हैं? भूल जा, भूल जा, पैसा नहीं आवे। पैसा धर के भाग गए। धर डारे कांदा ला, धर डारे कांदा ला, टूरी तोरे चक्कर मारे। देखा आपने लापरवाही का नतीजा है। अरे कहाँ है साबित वो? कब तैं निकलबे रे मोर चंदा, देखे बर तोला। का होगे, काबर बड़बड़ात हस? अरे बड़ा गड़बड़ होगे वो। होली चंदा मंगइया मन ह मोर 500 के नोट ला धर लिस, अउ चिल्हर लानत हन किहिस हे, अउ लाबे नहीं करिस। पूछे हंव तब भूल जा अइसे कहि दिस। जब तक होली में हंगामा नहीं होही, तब तक मजा नहीं आए। एक साल ले याद रही तोला। ओ, एक आध घांव अलकरहत जवाब रहिथे वो। जय जोहार संगवारी हो, होली तिहार के बहुत बहुत शुभकामना। हमर वीडियो अच्छा लगी त दू बार तीन बार जरूर देखो, पड़ोसी ल घलोक देखाओ।